नमस्कार। हाँ हम व्यास मगध सम्राट सुदर्शन यादव आज रोसो के सामने हमने होली के कुछ गीत लेके उपस्थित बानी जा। होली में बहुत प्रकार के बात सुने के मिला था। आखिर होली है क्या चीज, क्या है, होली क्यों मनाते हैं, क्यों, होली कैसे मनाया जाता है, कैसे, होली कब मनाया गया था, होलिका दहन के बाद सुबह में कादो सांझ के रंग क्यों डाला जाता है, आखिर होली है क्या चीज, क्या है, होली में खूब दारू पियल होली है, होली में मारा मारी कैल होली है, होली में दुश्मनी कैल होली है। ध्यान दी, गीत के कथा के प्रसंग के अंदर हर चीज मिली। भाव लागल जय हो जय हो जय हो जय हो। बाबा एक जना कहले कि यार काहे के मनावल जाला होली हो, होली है, अरे काहे के मनावल जाला होली हो, मतलब के बतिया बोली, काहे के मनावल जाला होली हो, मतलब के बोलिया बोली, ए काहे के मनावल जाला होली हो, मतलब के बतिया बोली। काहे के मनावल जाला होली हो, मतलब के बतिया बोली। ए बाबू केहू पिए गांजा दारू, केहू खोजे लऊ मेहरारू, केहू पिए लगा जा दारू, केहू खोजे लऊ मेहरारू, केहू पिए गांजा दारू, केहू खोजे लऊ मेहरारू, केहू पिए लगा जा दारू, केहू खोजे लऊ मेहरारू, केहू पिए गांजा दारू, केहू खोजे लऊ मेहरारू, केहू पिए लगा जा दारू, केहू खोजे लऊ मेहरारू, केहू पिए गांजा दारू, केहू खोजे लऊ मेहरारू। केहू पिए लगा जा दारू, केहू खोजे लऊ मेहरारू। अरे केहू फरेला पी के काहे चोलिया होली हो। अरे केहू फरेला पी के काहे चोलिया होली है, मतलब के बतिया बोली, केहू परेला पी के काहे चोलिया हो, मतलब के बोलिया बोली। ए काहे के मनावल जाला होली हो, मतलब के बतिया बोली। काहे के मनावल जाला होली हो, मतलब के बतिया बोली। आखिर ध्यान दे बाबू, होली का चीज बा? क्या है भैया तेरे गीत के अंदर भाव लगा, केहू ले के गुलाब गलिया मिसके करे लाल, केहू ले के गुलाल बलिया मिस के करेला, केहू ले के गुलाल गलिया मिसके करे लाल, केहू ले के गुलाल बलिया मिस के करेला, केहू करेला बाबाल केकरो पूरा होखे हाल, केहू करेला बाबाल केकरो दूरा होके हाल, केहू करेला बाबाल केकरो पूरा होखे हाल, केहू करेला बाबाल केहू दूरा होके हाल। केहू चाहेला फिर में केहू के टोली हो। होली है, अरे केहू चाहेला, क्या यही होली है? क्या है, अरे केहू चाहेला फिर में केहू के टोली हो, होली है, मतलब के बतिया केहू चाहेला फिरे में टोली हो, मतलब के बोलिया बोली। काहे के अरे दिया होली हो, लाशा हो मतलब जा। के बतिया बोली। केहू चाहेला फिरे में टोली हो, नाना प्रकार के भाव देखे के होली में मिलल जाला, नाना प्रकार के मिलेला बाबू। बबुआ रे बबुआ श्याम केहू लेके झाल मजीरा गावत चलेला जोगीरा, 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 केहू के भीतर होखेला पीरा, केहू सटल रहे हीरा, भीतर होके लाठीरा, केहू सटल रे हीरा, केहू लेके झाल मजीरा गावत चलेला जोगीरा, केहू लेके झाल मजीरा गावत चलेला जोगीरा, केकरो भीतरे होखे पीरा, केहू सटल रहे हीरा, केहू भीतर होके
ठिठोली हो मतलब के बतिया ठिठोली हो मतलब के बतिया बोली रैया में देख के ठिठोली हो मतलब के बतिया बोली समझ में आवे देख के ठिठोली हो मतलब के बतिया बोली आखिर बाबूजी होली में होलिका दहन क्यों करते हैं हम लोग? क्यों? हर बात के पीछे कुछ न कुछ कारण है। हाय आखिर होलिका दहन का कारण क्या है? क्या है वो मुकेश बाबू? कौन थी होलिका कौन? जिसको दहन करके हम लोग खुशी में रंग अबीर मनाते हैं? ये जब भावा निर्मल बाबू बा तक्का है होलिया में हो का है होलिया में हो खेला होलिका दहन बबुआ काहे होलिया में हो खेला होलिका दहन बबुआ काहे होलिया में हो खेला होलिका दहन बबुआ काहे होलिया में हो खेला होलिका दहन बबुआ सुबह का तो सांझ रंग के बरोहन बबुआ सुबह का तो सांझ में रंग के बरोहन बबुआ काहे होलिया में हो खेला होलिका दहन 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 बबुआ और बा ये ऐसा होली के महीना में ये रानी ई में ऋतुराज बसंत के पहरा रहेला ऋतु आवेला बसंत में हरि खोज लागे कंत ऋतु आवेला बसंत में हरि खोज लागे कंत जबना हो जबना सोहना जवनिया के ई सहन बबुआ अरे जबना सोहना जवनिया के ई सहन बबुआ आज ई बात के खोलल जाई जवना जानता नी कह बिना कहल नाही रहब जवना जानता नी कह बिना कहल नाही होल निमन हा होल निमन हा कि बाउर को लगहन बबुआ होलिया निमन हा कि बाउर को लगहन बबुआ शत्रुधन हो अब होली के मतलब कि जौना घड़ी पृथ्वी हिरणाकशिपु के अत्याचार के भार से दबत रहल है। हिरणाकशिपु दू भाई रहले हिरणाकशिपु हिरणाक्ष आ दोनों भाई के कारण भगवान के जाओ तार लेवे पड़ल। आखिर होली है क्या चीज बाबू? जरा सब बात के ध्यान दिया जाए। होली के मतलब होला कि अधर्म पर धर्म के पताका फहराई। होली के मतलब कैसे तनी ध्यान दी बात। अरे धर्म के फहरल झंडा जहिया अरे हो खतर है अधर्म सारी दुनिया में तो धर्म के फहरल झंडा जहिया हो खतर है अधर्म यही दुनिया में धर्म के फहरल झंडा जहिया हो खतर है अधर्म सारी दुनिया में
ऊ तपस्या करके ताह न वरदान पवले। ऊ वरदान पवले रहे कि हम केहू से ना मारल जाई, ना आदमी से, न जानवर से, न मेहरारू से, न दिन में, न रात में, न बहरी माराई, न घर के भीतरी माराई, न सुबह के मारल जाई, न शाम के मारल जाई। इतना वरदान पा के हिरणाकशिपु ब्रह्मा से और दुनिया में जब अत्याचार शुरू कैले, जिनका बेटा के नाम प्रहलाद रहे, वो प्रहलाद का कहे कि इस दुनिया का मैं ही भगवान हूं, मेरा नाम जपा करो। हाय रे पवले जे वरदान निशाचर अब का केहू पाई हो। ए बाबू जेकरा लाय अवतार हरि नरसिंह रूप में जाई हो। अवतार हरि नरसिंह रूप में जाई हो। ए बाबू होलिका जरल भक्त मरल, होलिका जरल भक्त मरल, बुझत नहीं खबर एही दुनिया में। होलिका जरल भक्त मरल, बुझत नहीं खबर हो एही दुनिया में। अब तो कहे में लागत देखी के सरल एही दुनिया में। एही दुनिया में ए बाबू होली के मतलब कहा तनी सब ध्यान दी। अब तो होली के मतलब दुनिया बाउरे बुझे लागल हो। होली के मतलब हुलर बुझत लोग प्रेम में पड़त बाधा हो। होली के मतलब हुलर बुझत लोग प्रेम में पड़त बाधा हो। सिखल जैसे प्रेम के मतलब कृष्ण के संग में राधा हो। और बा अब तो होली में बुझत लोगवा, अब तो होली के बाउरे बुझत लागत बापे भरम एही दुनिया में।
के नारद जी भगवान के भक्ति बतवले समझवले। हाँ कहले कि दुनिया के मालिक परम परमेश्वर राम है हाँ जो रोम रोम में बसेले। वाह आखिर प्रहलाद अपना परसाला जात रहे हाय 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 आ वही रास्ता में वो कुम्हार हाँ अपना मिट्टी के बर्तन के आवा बोझले। हाँ आ जब आवा के बोझ देले तो अंदर से बिलाई के बच्चा के म्याऊ म्याऊ के आवाज आई। हाँ कुम्हार सोचे तर की आवा कबारत तनी हाँ तो बड़ी फिदरत हुई। हाँ अगर भगवान के दया हुई हाँ तो बिलाई के बच्चा जिंदा निकल जाई। हाँ प्रहलाद के मन में चिंता भइल करे अरे आज हम देखिए लेम कि भगवान सच्चा है या नहीं। हाँ ए बाबू क्या है समय के अनुसार जब आवा कबारल गई हाँ तो सारा मिट्टी के बर्तन पाक के लाल हो गई हाँ और बिलाई के बच्चा राम के कृपा भइल के म्याऊ म्याऊ करते निकल गई। प्रहलाद के अटल भक्ति पर विश्वास हो गई। हाँ ओहे दिन से राम नाम के रट लगा दिले। हाँ हिरणाक्ष सब कहले कि दुनिया का मालिक मैं हूं। अरे तू बेटा ना मेरा कुल का कलंकित घेटा हो गया। लेकिन प्रहलाद कहे कि ना बाबूजी ना दुनिया का मालिक राम है। वो कहले कि हिरणाक्ष शिपु भजो। कहे कि ना बाबूजी हम राम भजब। हाँ ये भाव आ गई। का भक्त प्रहलाद के जहिया आहो दिल से भक्ति जागल प्रेम में पागल भइले। बाप की आर देखत हो यगिया लागल। आर बाप के देखत रे यगिया लागल। बाप के देखत रे यगिया लागल प्रेम में पागल भइल। बाप के देखत रे अगिया लागल प्रेम में पागल भइल। बाप के देखत रे यगिया लागल प्रेम में पागल भइल। बाप के देखत रे अगिया लागल प्रेम में पागल भइल। अब प्रहलाद के हिरण्यकशिपु विरोध करे लगले। हाँ कहले कि मेरा बात मान जा बेटा आ जाओ मेरा ही नाम भजो बजो मैं ही दुनिया का मालिक हूँ। कहले कि ना बाबूजी ना कहले ना मनबे। ना प्रहलाद के ले जाके हाथी के पैर तक डलवा दिले। प्रहलाद राम राम कहते जिंदा निकल गईले। हाँ प्रहलाद के ले जाके पहाड़ पर से फेंकवा दिले। हाँ मर जा साले। मर जा लेकिन साले। प्रहलाद जिंदा निकल गईले। हाँ प्रहलाद के गरम तेल में डलवा दिले खौलत में। हाँ प्रहलाद के डालते तेल शीतल हो गईले। भगवान की संदया हाँ जेकरा अटल भक्ति विश्वास हो जाला जेकर केहू ना सहारा ओकर भइले हरि। कइले विरोध कइले विरोध कइले हारा कइले कइले विरोध भारी चहले बुता गल प्रेम में पागल भइले। कोइले विरोध भारी
तब हिरण्यकश्यपु सोचले कि ऐसे ना मानी। हिरण्यकश्यपु के बहिन के नाम रहे होलिका। होलिका ओकरा एगो चादर मिल रहे, उ चादर के गुण रहे कि अगर ई ओढ़ की आग में बढ़ जाई तो ई होलिका ना जरी। ना वही उ चादर ओढ़ के बैठ के हिरण्यकश्यपु के कथनानुसार प्रहलाद के गोदी में बैठ गई लेके कि प्रहलाद जर के राख हो जाएंगे। लेकिन भगवान के भक्ति के प्रबल दया देखी, जैसे ही आग लागल हमें चादर उड़िया के प्रहलाद में लपटा गई और होलिका जर के उइजा राख हो गई। बाबू अधर्म पर धर्म के झंडा लहराइल। भगवान सारी दुनिया के देखवले। यही हम लोग होलिका दहन करते हैं। बाबूजी कहने का भाव, आखिर में होलिका चोरल पहिरी के छागल प्रेम में पागल भइल। होलिका जर के राख भइल और प्रहलाद राम राम कहते हुए आग से निकल गई। यही हम लोग हिंदू धर्म में होलिका को दहन करते हैं। अधर्म पर धर्म के झंडा लहराया, असत्य पर सत्य के विजय हुआ। सारी दुनिया इस समाचार सुन के झूम उठले। नमस्कार बाबूजी, कहानी तो मैं झेपक में कह रहा हूँ, लेकिन कहानी फिर भी लंबे होते जा रहे हैं, इसलिए कहानी का मैं ठहराव चिन्ह दे रहा हूँ। फिर आगे दूसरा भाग में देखेंगे। नमस्कार।